हुए आप सभी लोगों से अनुरोध है बवंडर चाट समोसा भंडार पे जरूर आए और चाट समोसा साथ में सूप फ्री में पी। सुननी हावता दशहरा के मेला, अरे सुननी हावता दशहरा के मेला। पढ़नी ना लिखनी लगाए बठेला, पढ़नी ना लिखनी लगाए बठेला। सुननी हावता दशहरा के मेला, संगे तैयार बाहर सन हमर चेला। ए भाई ए केने जाता रहो, अरे मरते हेले ठेला लागल बा आवा हो मरते। अरे आज तो चाट समोसा मोमोज खाइबा फ्री में सूप मिली आवा आवा। कबो चाउमीन कबो चाट हो, कबो गोलगप्पा खियाइब, मोमोज बनाएब जदि आहार हो त फ्री में सूप पियाइब, फ्री में सूप पियाइब। कबो चाउमीन कबो चाट हो, कबो गोलगप्पा खियाइब, मोमोज बनाएब जदि आहार हो त फ्री में सूप पियाइब, फ्री में सूप पियाइब। भूला बुना जानू तू अब की के मेला, सुननी हावता दशहरा के मेला। पढ़नी ना लिखनी लगाए बठेला, पढ़नी ना लिखनी लगाए बठेला। सुननी हावता दशहरा के मेला, संगे तैयार बाहर सन हमर चेला। व्हाट्सएप नंबर 9801520005 बीरगंज परसा नेपाल। अरे शादी ब्याह सब पे ऑर्डर लियल जाला भैया, चाट समोसा गोलगप्पा चाहे रौदा खाए के बा मोमोज चाहे पिए के बा लजीज सूप। आ जाई हमरा ठेला के ऊपर, नंबर 1 ठेला बा मेला में हमार। राजवा बिनैया बनाई हो, अजैया प्रिय सवा चलाई, आकाशवा बड़ी तेज हवाई हो, जिला के लोग के बुलाई। अरे चाट ले लो समोसा ले लो पकौड़ी और मोमोज ले लो। राजवा बिनैया बनाई हो, अजैया प्रिय सवा चलाई, आकाशवा बड़ी तेज हो भाई हो, जिला के लोग के बुलाई, जिला के लोग के बुलाई। मेलावा में नंबर 1 हमनी के ठेला, सुननी हावता दशहरा के मेला। पढ़नी ना लिखनी लगाए बठेला, पढ़नी ना लिखनी लगाए बठेला। सुननी हावता दशहरा के मेला, अरे संगे तैयार बाहर सन हमर चेला।